अक्सर देखथों मैं, जेन टूरी ल पटइया रहिथों ना, ओला मोर संगवारी मन पटा लेथे भाई। त जय जोहार संगवारी हो भाई, कैसे? उम्मीद कर आप मन सब मस्त ही होइहा। त भाई छत्तीसगढ़ म सोशल मीडिया म मशहूर ऋतिक भाई, जे ह छत्तीसगढ़ी कॉमेडी बना के पूरा छत्तीसगढ़ ला कॉमेडी से अपन हंसाथे। मोला बताते हुए बहुत खुशी होथे कि भाई कॉमेडी के वाइन्स बोले तो ऋतिक भाई के इंस्टाग्राम आईडी में भाई अभी के डेट में 1 लाख प्लस फॉलोअर कंप्लीट हो चुके हैं। तो भाई ले वेरी वेरी कॉन्ग्रेचुलेशन। वैसे तो भाई छत्तीसगढ़ में ऋतिक भाई के वीडियो जम के वायरल चलते ही रहथे। तो वैसे एक वीडियो सोशल मीडिया में जम के वायरल होथे, चला देखथन ओकर वायरल वीडियो ला। ओ टूरी ला प्यार से मैं ह मैना मैना कहत रहेंव, फेर मोला धोखा दे के बाद ना ओ टूरी के शादी कोकड़ा असन टूरा संग होय हे। त संगवारी, उम्मीद करत हंव आप मन ये वीडियो देख के जरूर हंसे ही होइहा। त भाई ऐसे नए नए इन्फॉर्मेशन और कॉमेडी वीडियो देखे मोर चैनल सब्सक्राइब करके रखे रहा, ताकि जब भी मैं कोई नया वीडियो लेके आऊँ, सबले पहले आप ला देखे के मौका मिले।